लाडो, अपना घर सही तरियां बसाइए। भाभी, थम सब नै छोड़ के जाण का जी तो ना करता, पर के करूं, या तो इस दुनिया की रीत है, हर छोरी नै अपणे घर तै विदा होकर जाणा पड़ै है। देख, कितनी बढ़िया तरियां सारी बातां का ज्ञान ले रही है, अर फेर भी आंख्यां में तो मोती झलकै हैं। या तो गलत बात सै ना। खुशी खुशी जा, इब वो है तेरा घर। बाबू, ध्यान राखिए अपणा, तेरी बेटी तो होगी पराई। बेटी तो पराया धन हो है, इस बात का मन्नै बेरा। पर लाडो, देख, दो घरां की इज्जत तेरे हाथ में है, कदे भी उलाहना नहीं ल्याओगी। संजय, विदा कोनी करां बेबे नै? क्यों भाई, इब अपणी बाहण तै बात भी ना करै के? खुद ए तो विदा करै उसनै, खुद ए पराई कर दी, अर इब खुद ए रोण लाग रहा है। क्यों? पराई कोन्या करी, तू बुलाण खातर भेजी है। जे इस घर में रहती तो म्हारै यो मलाल रहता ना, अक कदे ना कदे तो जावैगी। इब म्हारै न्यू हो गया, जब जी करेगा अपणी छोरी नै जब भी बुला लेंगे, तो टेंशन क्यों ले रही है? भाभी। देखो जी, छोरी के माँ तो कोनी, पर जमा माँ की तरियां पाली है। कोई दुख ना दियो म्हारी छोरी नै। ना जी, बेफिक्र रहो आप। भाई। चुप हो जाओ बेबे। भाई, मैं क्यूकर रहूंगी तेरे बिना? रो ना बेबे, मैं तेरे तै दूर थोड़ी ना हूँ। जोड़ बर याद करेगी, खड़ा पाऊंगा। चुप हो जा, पोंछ ये आंसू अर खुशी खुशी जा। ध्यान राखियो जी, म्हारे तै कोई गलती हुई हो तो हाथ जोड़ के माफी मांगें हैं। रिश्तेदार, किसी बात करण लाग रहे हो थाम? तेरी बेबे नै क्यां चीज की दिक्कत कोनी हो, अर बहुत हंसी खुशी रहांगे। थम तो ऊं आंसू बहाण लाग रहे हो। चलो, मुहूर्त लिकड़या जा है, फिर वार भी होवै है। यो पल इसा आयो है जी, अक बाहण जब घर तै जा ना, आंसू तो सारे कुणबे के आए जाया करें। आ जाओ। चल। चिंता ना करो, आपकी बाहण नै कति राजी राखांगे। ये दिलों की दास्तां और फिर चल दिए, तुम कहाँ हम कहाँ और फिर चल दिए, तुम कहाँ हम कहाँ। तुम थे के थी कोई उजली किरण, तुम थे या कोई कली मुस्काई थी। तुम थे या सपनों का था सावन, तुम थे के खुशियों की घटा छाई थी। बेबे, फोन तो घणी बार पहले का आ रहा था कि माँ पहुंचण नै हो रही, बेरा नी कित वार ला दी। या आ गई थारी बहू तो। आ गई। माँ। हाँ, पहुंच गए बेटा। हाँ, आ गई। ठीक ठाक निमटा ल्याए? जमा कति बढ़िया सुथरा प्रोग्राम कर रखा था माँ। पांच आदमी सही बुला रखे थे अगले ने। ठीक करया बेटा। हाँ। ओए बस, ब्याह तो इसा ए पांचां का, अर इसा ए बोले बड्डी बरात का। और खामखा खर्चा करवाने में के फायदा सै माँ? ना, सही करया। बहू तो बहुत सुथरी भाई, जिसी सोची थी ना, उसतै भी घणी सुथरी है रीस। सही कह माँ, वो ये तारीफ कर रखदा हूँ, ढंग तै देखी भी है, इब तो मन्नै भी ना देख लिया दाऊं सर। भी तन्नै देखी हो चाहे ना देखी हो, मन्नै तो देख के तारीफ करी है। तू चांद है अर या चकोरी है। ठीक सै माँ, आ जाओ। आ बेटा, सुथरा ढाल निमटा ले ब्याह, कोई दिक्कत तो नहीं हुई? ना माँ, खूब दाऊं सुख शांति तै ब्याह ल्याए। बाकी इनके घर की लाडली बहुत सै। सारा ए तो कुणबा रोवै था, या आई जिब। बेटा, बेटी न्यूए विदा ना करी जांदी, छाती पाटै है। अर फिर इसमें इसकै तो बेचारी कै माँ भी कोन्या। लाडली कोडली तो सही। तमन्ना, ले जा बेटी, अपनी जिठानी नै कमरा दिखा दे अर चाय पानी बना ले। या तो थक घणी रही है, देखियो जमा ए कति मुंह मुरझा रहा है, सो रहा है, बेरा ना बेटी, कति सुथरा न्यू सोच ले, तेरा ए घर सै यो। कोई दिक्कत आली बात नहीं है। अर बेटा, थम जाइयो ना, चाय पी के अर लाडू लेके जाइयो बेबे। नी फुल्लां वांगू खिलदियां गल्लां, नी काले काले तिल दियां गल्लां, नी तारेआं दी छावें बह के रातीं करां दिल दियां गल्लां, नी फुल्लां वांगू खिलदियां गल्लां। तेरे नाल मुहब्बतां, मुहब्बतां ने तेरे नाल, ते तेरे नाल ही रहणगियां। जिन्ना चिर चलदियां साहां इह मेरियां नी, नाम तेरा बस इह लैण। पाणी तो बढ़िया है, इसा ही घर ने है वाड़े। अरे बावली, RO लगवा रख्या हमने म्हारा जानकार का, अर सारा खर्चा मन्ने करया था। मखा तू कमा खा भाई। अच्छा, मतलब घर में आप ही कर ले हो कमाणिया? छोटा मोटा काम तो भाई छोटा भी कर ले है, बाकी तो सारा घर है ना मेरे ऊपर डिपेंड है। सच में जी? और? सही है, बाबू तो है नी, सारे घर ने आप थाम रहे हो। मन्ने या बात सुन के बहुत घणी खुशी हुई। एकला खुश होण तै काम ना चाले, तेरी भी कुछ जिम्मेवारी अर फर्ज बणे ही, उन्हें खूब ढाल निभाइए। ठीक है जी, आप इस चीज़ की टेंशन ना ल्यो कि मैं अपने फर्जा ते पीछे हटूंगी। एक को एक काम ध्यान तै करूंगी और इस घर के हर इंसान की खुशी देखूंगी कि किस चीज़ में है। खुशी की तो स्याणी सी बात सै, माणस की जबान में रस होणा चाहिए, राजी बोले जाइए, काम चाहे थोड़ा कम कर लिए। ठीक है जी, ध्यान रखूंगी हर चीज़ का। हाँ, नू है देख, राजी राजी बोलेगी ना, तो सुथरी गृहस्थी चालेगी। अर घर में एक बार तकरार होण लाग जाए ना, फिर तो चैं बै पै पै होंदी चली जावे है। इस घर में है कौन? माँ है, छोटे आली है, तमन्ना दीदी और देवर है, और कौन है? इनने खुश ना रखूंगी तो और किसने रखूंगी? एक थम हो, थारा करना तो मेरा फर्ज है यार। एक बात बताऊं, आदमी का दिल बड़ा होना चाहिए, और इस बात तो मैंने आज जच ली कि तेरा दिल बड़ा है। चलो। जिसका दिल छोटा और सोच छोटी हो ना, उन्हें घर में दो आदमी भारी हो जाए। और जिसकी सोच बड़ी हो, दिल बड़ा हो, उन्हें पूरा परिवार भी देख ले, घणा ना लगता। बस आपने समझनी चाहिए, आप समझे गए, इब मन्ने टेंशन ना है, इब मैं अपने फर्ज अच्छी तरह निभाऊंगी। ठीक सै, तो आराम कर एक बारी, आऊँ हूँ मैं एक बारी नहा धो आऊँ और कपड़े बदल आऊँ। देख क्यूकर बावला हो रहा है। मैं भी तो किसे की छोरी होंगी, अपना घर बार छोड़ के आ रही हूँ ना। वो तो है ही पराया धन, एक बार तो जाके अपना घर संभालना ही पड़ेगा। आ जाएगी पाछे, क्यों माड़ा मन कर रहे हो? ठीक है तू, बेटी तो है पराया धन है, पर संजय। हाँ जी बाबू। के बात सै? कुछ ना। कुछ ना? हाँ बेटा। मैं बताऊंगी, यो कोन्या बताओ। जब तै नैना गई है ना, नुए माड़ा मन कर रहे हैं, ना तो किमे बोलते। मैं नू कहूँ कम तै कम चाय पी ले, ब्याह में इतना बिचड़ गया था, कुछ तो खाया नहीं और कुछ पिया नहीं। अरे, न्यू के काम चल रहा है? सोच के देख, तू न्यू टूट के बैठ जा तो म्हारा क्या हाल होगा, हैं? और वो तो तू उसके गैल घुल्या करता। ओहो रे, अरे नू देखो, शरीर का डसरा डिग जाएगा, जो खाओ पियो ना गे तो। इतना काम करण लाग रहे हो, खामखा बीपी लो हो जाएगा। अपना आप ने संभाल, ठीक है? और फिर जाके मिल आइए, ले आइए बेबे ने, जगह है। अब मिलण की भी के जरूरत है, काल आ लेगी उल्टी। पग फेरे खातर तो आया करे छोरी, ऊए बावला हो रहा है। तेरे तो या बहू समझदार सै, देख कितना हौसला तै काम ले रही है। है बावला बेटा, न्यू करया करें के? स्याणा बेटा हो गया ना, हैं? तू तो न्यू कहा करता, अक बाबू इन्हें ब्याह दे, इसकी रांद काट दे रीब है। बेबे खातर देखो कर करना रहा है। जब मैं ब्याह ली आई ना, मेरा भाई तो डटाए ना था। इनमें कम से कम इतनी सांत्वना तो है, अक बैठे हैं चुपचाप, किसी और ने दुखी ना कर रहे। वो तो बावला ही हो गया था। अच्छा, न्यू बता, तूने रोटी खाई है? कित की रोटी बाबू, झूठ बोले हैं, तड़के तै काम तै लाग रहे। बस, हिम्मत हार गया। न्यू कर बेटा, रोटी घाल, दोनों बाबू बेटा खावांगे। खाओगा ना मेरे गैल? मन्ने भूख कोनी बाबू। न्यू तो मैं भी कह दूंगा, अक भूख कोनी। चल जा खा, घाल दे बेटा। विच समुंदरी छल्लां कित्थे बणदियां ने, हाय दूजी वारी पहलियां गल्लां कित्थे बणदियां ने। माँ, इब तो राजी होगी, हरीश भाई का ब्याह हो गया। बेटा, राजी तो मैं बहुत होई हूँ, पर मन्ने यू डर लागे मनदीप, अक जब उसने अपने करतब ना छोड़े ना, कदे बाद में हंसी लोग, मतलब लोग हंसाई ना हो जा। ना माँ, इसा कुछ कोनी। वो तो कहा करे ने कि ब्याह पाछे सारे बालक सुधर जाया करे। देखो भाई, इब तक आजा तगाजा में ब्याह तो कर दिया, कमा के खुआओगा जिब की बात सै बेटा। कमा लेगा माँ, काल ने बालक बच्चे भी होंगे, उनका खातर कमाओगा। हाँ बेटी। क्या हो गया, क्यों टेंशन ले रही हो? टेंशन तो बेरा है बेटी, साची है। इब नू बता, एकला मनदीप के के करेगा? दो पीसे सिर भी हो रहे, वह भी तारने, और घर का खर्चे की भी जिम्मेवारी सारी इस पे है। वो तो करेगा जिब ठीक, उसका ना करेगा जिब ठीक, वो तो घर तै और काढ के लाया होगा। माँ, इब तै पहला उन्नै नू देख्या था, मेरा भाई कमावै है, सारे घर की जिम्मेदारी ठा रहा है। इब उसका आँख हो जाएंगी, उसकी बहू आगी तो उसने नू भी देखना पड़ेगा कि मेरा दो पेट लाग गए, कमाना तो पड़ेगा, बिना कमाए के तान बाजे। ब्याह तो न्यू है बेटी, मखा देखा थोड़ा बहुत सुधर जा भाई, इसका भी बराबर का घर बसा ले यू भी। ए माँ, घणी टेंशन ना लिया कर, सब सही हो जाएगा, ठीक है। मैं कमाऊँ हूँ, भाई भी लाग जाए नौकरी। अरे भाई, मैं तो न्यू सोचूं, तमन्ना मेरा भाग आली आ रही है, जब वा भी इसे बरगी लिकड़ जाए, तो बेटा मैं गंगा जी सी नहाई जाऊं। मन्नै या सोच रहा है न्यू इब, अक बेरा नी किसे स्वभाव की है, मेरे गेली के बर्तावा करेगी, दुरानी गेली किसा बर्तावा करेगी, या और सोच रहण लाग गई। कोई ना माँ, घणी टेंशन ना लिया कर। और वो एक दो टेंट वाले रुपये रह रहे हैं ना, हाँ। वे दिया मैं, फिर सारा का हिसाब क्लियर हो जाएगा। ठीक है बेटा, और जो कोई सामान समून रह रहा ना, वो भी पहुंचवा दे। हाँ, वो एक तो लीला ड्राम सै, वो अपना कोनी, बेरा नी पड़ोसियां का मांग के ल्या राख्या टेंट वो वाले का। रोहित का है माँ, मैं भिजवा दूंगा। वो भी भिजवा दी। ड्राम था, वो किनका था माँ? इन्नै बेरा होगा मनदीप नै, मन्नै कोनी बेरा बेटी। देख, एक बात तन्नै समझाऊं, तू बेटी बेशक लाले नेक में छोटी है, तू उस तै पाले आ रही है, तन्नै सारी बातां का बेरा है। वा है बिना माँ की, के बेरा जो काम उसनै ना आंदा हो ना, प्यार तै समझा दिए बेटी। माँ, मैं तो प्यार तै समझा दूंगी, फिर न्यू भी तो ना बेरा नै के बालक किसा लिकड़ेगा किसा ना। जी बेटी, हम उस तै प्यार तै बोलेंगे तो वा भी म्हारे तै प्यार तै बोलेगी। इब्बे तो नई नई सै के म्हारे सींग मारेगी वा। अर देख बेटी तमन्ना, उसनै माँ का प्यार कोनी मिल रहा। जब मैं मान ले एक आधी बात उस तै लाड प्यार में कुछ कह भी दूं तो तू काली ना मानिए, ठीक है? मैं क्यों काली मानूंगी? मन्नै ए बेरा भाई, जिसका माँ ना होती, उन्हें कितनी मुश्किलां तै गुजरना पड़े है। अर या तो फिर भी छोरी होगी, के बेरा कितना भाभी थी, भाभी नै के बेरा लाले किस ढाल राखी है, वो तो उसनै बेरा बेटी। अक प्यार तै राख्या करदी, अक भाई धमकाया करती, हैं? तो तू फिर भी बात ना सारी ना समझै है, वा अणसमझ है इब्बे। तू बस क्याहें की काली ना मानिए, न्यू अक माँ का तो झुकाव न्यू ज्यादा हो गया, मेरे कानी ध्यान नहीं दे रही। मन्नै प्यारी तू भी इतनी लागै है अर वा भी इतनी लागै है। मेरे कानी तै कोई दुबात नहीं करूंगी मैं अपनी तरफ तै बेटी। तू चिंता ना करे, मेरी ओड़ तै किमे शिकायत कोना आवे। फिर इब न्यू है, इब समझदार तो वा भी होवेगी। इब न्यू तो सै कोन्या, उमा के कती दिमाग कोन्या। दिमाग बतेरा, पढ़ी लिखी है, वा तो समझदार हो भी जागी। मन्नै तो अपने की घणी सोच हो रही है, अगर इस सोचेगा कि ना सोचेगा, काम धंधा कर लेगा तो ठीक सै, ना बेटी बिरान माटी में साझा हो जाएगा। पहले एक पेट था, इब दो हो गए। किमे थम समझाइयो अर किमे आपके बेटे समझाओगे, समझना तो पड़ेगा। देखो बेटी, मन्नै नहीं लगता। ठीक सै, ले मैं रोटी घाल ल्याऊं। ना माड़ी मूंग चौल की खिचड़ी बना दे बेटी, आज मेरे खातर नरम सी, मेरा पेट दुखै है। पेट खराब हो रहा है? हाँ। फिर दवाई दुवाई मंगवा दियो फिर थारे बेटे पे। ना, इतना उस तै हो जाएगा, खिचड़ी तो दही गेल्यां खा लूंगी, और ना लागे फिर तो मंगानी पड़ेगी बेटी। ठीक सै माँ, ले मैं खिचड़ी बना दूँ। संजय रे, संजय। हाँ बाबू। ए संजय कड़ै बेटा? वो तो जा रहे हैं बाहर नै, क्या हो गया? बाहर नै जा रहा है? हाँ। अब बेटा वो होंदा तो काम था मन्नै, उन डंग डुंगरां नै संभाल ले, मैं एक बार गमीणा जाके आऊँ। इस टाइम? फिर आओगे कोड बरसीक? ए के आण उण का तो को बेरा ना, अपणा न्यू करियो, कुआड़ डाल दियो, रोड़ा घेर में ताला लाइयो, चौकस होके सोइयो दाम, ठीक है ना? अच्छा, हाँ। फिर बता तो जाओ एक बार, मैं थारे बेटे नै बता दूंगी ना, फिर वो मेरे पे छोह में आओगे, तन्नै पूछी कोनी अच्छी तरियां। वो बताण की तो न्यू है, वो रामफल नहीं है? हाँ। उनका वो बहू का किमे समझौता होण की बात सै, हाँ किमे घाल दे के बेरा ताला ताली लाग ज्या, है ना? और बेटा, के कहूँ, डांगरां थोड़ा ध्यान रखियो। मैं एक बार जा आऊँ फिर तो घेर में। हाँ, जा आ। और ताला ला दियो उड़ै, खुले ना छोड़ियो। ठीक सै। हाँ, आजकल इसा काम सै, खोल ले जे हैं डांगरां नै। बता, ले आया तेरी खातर बर्गर? हाँ, घणा ही टेस्टी बर्गर था, चीजी बर्गर था, मसाला लिकड़ गया, वो चम्मच गेल खाण लाग रही हूँ। तेरा किम्मे भी खाण नै जी करै, बस तू एक बार मुंह में तो काढ दिया कर, वा चीज ले दूंगा। बस आप मन्नै रोज एक यो बर्गर खवा दिया करो, बहुत घणा टेस्टी है। आपकी दुकान का है के? आपका दोस्त नहीं था जो नू कहा करो, या मेरी दुकान सै। अरे मन्नै पीसे दे रखे उसती, मन्नै काम चालू करवाया था उसका। अच्छा। हाँ, अपणा तो पीसे थोड़ी ले हो, जिब भी खाणा हो ना, पिज्जा जी करे, क्याहें का जी करे, चाउमीन खाणी हो, चाउमीन भी दे देगा, मोमोज भी बणावै हो। ना श्याणा, न्यू तो घर की रोटी अच्छी होवै, पर वा ए बात है, आप मन्नै खुश इतना राखो हो, मन्नै किसी चीज कहण की जरूरत ही ना पड़ती। आप बिना कहे सारी चीज ल्या दो मन्नै। एक बात बता, इब मैं ना साबण की फैक्ट्री लगाण की सोच रहा हूँ। क्यों? अरे, 5, 10, 20 आदमियां नै काम मिलेगा, हैं? अगले बालक पल जाएंगे, किसे तै रोजगार देणा तो अच्छी बात है। कितना सोचो आप। हे भगवान, इसा अच्छा आदमी मेरी किस्मत में क्यूकर लिख दिया, जो दूसरे के बारे में भी इतना सोचे। अरे, तन्नै अच्छे कर राखे थे जिब लिख दिया। ठीक सै श्याणा, जब तो मैं 16 सोमवार के व्रत राख्या करती। मेरा विचार ठीक लाग्या, गलत है, न्यू बता दूं। ठीक है, पर मैं न्यू सोचूं हूँ, साबण आली फैक्ट्री खोलण की टाल मार दो, कुछ और बिजनेस देख ल्यो, काम भी आओगा। अरे काम में तो है यो, मेरे पीसे पीसे हो जाएंगे। श्याणा, आजकल साबण का कोई यूज ना करता, बॉडी वॉश का जमाना सै, उसकी कंपनी खोल ल्यो आप तो। अरे ओ बावली बूच लुगाई, कपड़े धोण आली साबण का जिकरा सै यो, कपड़े धोण आली लगाऊंगा फैक्ट्री, हर घर में लाग गए है, नहीं लागदी हो तो बता। सही कह्या, मैं तो किमे और सोच बैठी थी, पर थाम में दिमाग तो है। किमे और ना सोच्या कर तू। और देख। बाकी एक बात तो किसी ने सही कही है, आदमी जो कुछ करेगा ना, सही करेगा सोच समझ के। बस एक बातचीत कन जान थोड़ी संकोच सी हो रही है मन्नै। बताओ। ओहो, ठंड लागी मन्नै लाग्गै तन्नै। हाँ, ठंडा पाणी पी लिया था पसीने में, रोटी सब्जी बणा के नै। ध्यान रख्या कर खाण पीण का स्याणी तू। हाँ, बताओ ना श्याणा, किस चीज की टेंशन होगी? मैं तमनै परेशानी में ना देख सकती। अरे, न्यू सोच रहा हूँ, तन्नै कहूँ कि ना कहूँ। कह दो जो भी बात सै, अर जब मेरे तै नहीं बताओगे तो और किस तै बताओगे? मैं तो न्यू कहूँ था, तेरा भाई संजय नै कह दे, तेरा बाबू तै बात कर लेगा। किस बारे में? थोड़े पीसे की कमी पड़ेगी। तो फिर इतना क्यों सोचो श्याणा बोलते हुए? एक बात बताओ, जे आपनै रुपये धेले की जरूरत होगी तो किस तै कहोगे? मेरे तै तो कहोगे। हाँ। कि अपने घर नै जाके कह दे। और जो उननै जरूरत होगी, आप ही नै भी देणे पड़ जावैं एक आधी बार। बस, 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 तेरी इसे समझदारी का कायल हूँ मैं। बेशक तो उम्र में तू छोटी हो, बाकी बड़ी बड़ी समझदारी भरी पड़ी है। इतनी छोटी ना सूं, और इतनी छोटी तो होणी भी चाहिए लुगाई, 5-6 साल छोटी, समझ गए? अर रही बात रुपया की, फोन कर दूंगी आज मैं घर नै, या फिर देख लेंगे, चल पड़ेंगे एक बारी, जुकर भी ठीक लागेगा। ना, ना, मेरै कोई दिक्कत कोनी, बुलाओगे ना, मैं तैयार हूँ चालण नै, देख। ठीक सै। हाँ, कर तू बात कर। अर रही बात कंपनी की, जो थारा जी करे वो खोल लो, मैं थारी गेल सूं। बस पीसे की कमी ना पड़ी हो, मैं न्यू कहूँ देखिए तो बिजनेस अपना, 200-250 आदमी तो अपणे तलै काम करया करेंगे। और ठीक है। कर बात एक बार, है। ठीक है। सुणो के, एक बर्गर और तो रह भीतर, तम भी खा लियो। मैं कोनी बर्गर खाऊं। कोई ना, तमन्ना ती पकड़ा दो। हाँ नैना, ठीक सै के? ए बेबे, मैं भी ठीक सूं। ए बस न्यू सोचूं हूँ, आज मशीन ला लूँ लत्ते धो दूँ सारे। हाँ, जी लाग रहा है तेरा? कित, तेरे भाई का तेरे बिना जी ना लाग रहा। मैं तो रोज समझाऊँ हूँ। अच्छा, कद आओगी? ठीक सै तो आ जाइए, मन्नै बता दिए पहले, मैं तेरे भाई नै भेज दूंगी, लिया आवेगा तन्नै धोरै तै। फिर इस तै अच्छी तो कोई बात ए कोन्या, आ जाऊंगी ये छोड़ने। बताइए जरूर मन्नै पहला। हाँ, मैं न्यू है इनके पसंद की मिठाई मिठुई बना के धर लूंगी। ठीक सै। क्यों लेट करवाण लाग रही सै माँ खामखा में? लेट मैं न्यू कहूँ, तू जावै मत, तू होकै तैयार बण कै बटेऊ चाल पड़्या, तन्नै शर्म नहीं आंदी? पर क्यों माँ, इसी के बात होगी? अच्छी बात है, ये बिजनेस करे अपणा खुद का। बेटी, तम राजी कोनी के देख के? मैं राजी हूँ, खूब राजी हूँ, मैं तो न्यू राजी हूँ कि इसके बिजनेस बाहर देश तै ही करे यू। कड़ै राजी सै, राजी हो तो तू ना ए ना कर, तो पहले घर तै लिकड़ण तै पहले नाक मार दिया, बता। कुमा ले ना पहले, कुमा अर रुपया कट्ठा कर, फेर खोल बिजनेस। ससुराड़ियां पे। पीसां नै पीसे कमावै सै माँ, तू मान जा, मैं जो किमे करण लाग रहा हूँ, सही करण लाग रहा हूँ। फिर आप न्यू तो बता दियो, इतने सारे रुपये हैं, कित तै आवैं, कित तै जावैं, म्हानै तो न्यू ए भेद कोनी। ससुराड़ियां पे मुंह धो रहा है इब, उड़ै तै ल्या कै साबण की फैक्ट्री खोल लेगा। तो फिर सही तो है माँ, के बुरी बात सै, अपणे घर में दो रुपये आवैंगे। बेटी, तू बालक सै ना, ना इब तन्नै इतना ज्ञान नहीं है, जो मैं कह नई नई रिश्तेदारी बणी है। कामयाब इंसान के पीछे हर औरत का हाथ होवै, और जो ये करणा चाहवै ना, जिस दिन सफलता हासिल होवै, मैं पीछे ना हटूं, मैं हर चीज में साथ दूंगी इनका। ना, ना। देख ले, देख, इन्हें बेचारी नै कै दिन होए आई नै, या भी मेरा इतना फेवर लेवै, तेरे तो पेट तै जाया हूँ मैं, हैं? तेरा जाम्या होड़ा, तू मेरी मेरे ना लेंदी माँ। मन्ने जाम राख्या ज्यां तै बेरा है, मैं तन्ने एडी तर चोटी ती जाणू हूँ, कितने पाणी में है तू। तू मेरी काट नहीं करेगी, मैं बता दी तेरे ती, बस वो तेरी बात होली है। तेरा चश्मा नंबर नंबर बढ़े, दिमाग तेरे में बढ़ेगा कि नहीं? अकल का नाम है कोन्या तेरे में किते भी। हाँ, मैं तो सटिया फिर हूँ। मैं नू सोच रहा हूँ, कम से कम 200 आदमी ने काम दूं मेरे नीचे। एक बार है ना, देख, ताऊ जी ने समझाओ, कुछ भी काम करण तै पहला ने उसके बारे में ज्ञान होना बहुत घणा जरूरी हो। या काल की रिंगटी, या देख, या मन्ने समझावेगी, देख। मैं ना बेटी, मेरी बात सुन कान खोल के। एक तो तेरे माँ नी, बाप सै, भाई भाभी हैं, उन्ने तू ब्याह थ्या के ना म्हारे घाल दी, बहुत बड़ा एहसान करा के, मैं तो तन्ने राम समझू हूँ। अर यू रिश्ता नया नया है, तू छोरे मान जा ना, इस बहू ने भी हाथ खो देगा। क्यों बीच में रोड़ा बन रही है, करे पै पै। चल स्याणी, आजा। हाँ, मैं तो तन्ने रोड़ा लागूंगी। हाँ, काम की बात कह दे ना तो तू न्यू कानां पै को टाल्या करे है। तू तेरा काम संगवा ले। मन्ने मैंने तो काम संगवा रख्या, मन्ने तो इतनी, मेरे तो आंखें लाग मेरे ससुराड़ी यार, मैं पीछे लेनी आ। प्यार दा बनाया ए मजाक तू, असीं हौली हौली सह गए आं, बली धोखियां दी चढ़े दिल टुट्टे नूं, बड़ा बोझ के जे लै गए आं, बली धोखियां दी चढ़े दिल टुट्टे नूं, बड़ा बोझ के जे लै गए आं। नी चल फकरां नूं रखूं ओही सांभ के, फकरां नूं रखूं ओही सांभ के, बैठा उप्पर जो सब लिखदा। हुण किसे होर नूं ना कहीं जान मेरीए, मैनूं तेरे विचों रब दिखदा। किसे होर नूं ना कहीं जान मेरीए, मैनूं तेरे विचों रब दिखदा। देख ले भाई, मन्ने तो बता दी जो बात थी। तो बेबे, तन्ने बता दे फिर, मैं कौन सा तेरे ते दूर हूँ? और जो टाइम देंगे ना, उस टाइम पर पूछा भी देंगे रिश्तेदार, ब्याज ले लिए तो। अरे, रिश्तेदार किसी बात करे, रिश्तेदारी में के ब्याज लिया जाया करे? देख, तेरा इजा माड़ा कालजे का नहीं है संजय, जो टाइम बताया ना, उससे 2 महीने पहले पहुंचा दूंगा। ब्याज के लिया जाया करे रिश्तेदार, किसी बात कर रहे हो? पर बात या है कि वह पीसे ब्याह में लाग गए हैं, तो इतने बाबू हो जाएगा जुगाड़ 10 एक लाख का? बावळे हो रहे हो के शाणा? कितना हो जाएगा 10 एक लाख का जुगाड़? क्यों भाभी? कोई छोटी रकम थोड़ी ना है। तो मेरे ते ही भी नाटोगे के? और किसी चीज की कमी ना इस घर में, या बात तो मैं भी जानू हूँ। नाटण की बात या है, बहू ठीक करण लाग रही है, 10 लाख रे पूंजी कितना होवे, जमींदार आदमी। तो बाबू बिजनेस खड़ा करना इनने, जब मांग लिए ना तो मांगू भी ना रहे। आए बेबे, बिजनेस तो अपने रुपया का खड़ा करे, ओड़े फाब्या करे। तो फिर मैं कुछ थारे पर नाम श्याम ले जाऊं, जब कह दी ब्याज दे दूंगा, थारे टाइम पर बढ़ा दूंगा। हाँ भाई। ब्याज तो जब दोगे ना, जब म्हारे तो रुपये होंगे। भाई, रुपये तो कोनी है। तू बता दे, तू के चाहवे है? ये तो मन्ने लाग लिया ढंग। देख कर राजी है कोन्या? तू नू बता, थारे धोरे रुपया नी है, थम म्हारे धोरे मांगण आगे। ए, म्हारे धोरे कोनी, हम किस धोरे मांगण जावां? हम भी तो ब्याज पे ठा के देंगे। तो तुम दोनों भी ना कहते, आधे दे देंगे, 5-6 लाख रुपए दे देंगे। मैं इनको स्याणी चीज सारी सै, बस एक नीत कोन्या। जब नीत हो ना, मिनट तै पहले पीसे भी आ जा। नैना नै अच्छी तरियां बेरा है, इसके ब्याह में जी कितना रुपया लागा है। आधे फालतू तो हमने ब्याज पे ठाया है, वो भी तो तारना है। उलाहना देवे के रुपया का भी, के तेरे ब्याह में इतना खर्चा लगा दिया। एक बात और है, तम के कहो, अक चीज सारी सै, छान बगी सुकान ते किमे ना मिल्या करे है। तमने म्हारा बेरा है, हमने थारा बेरा है, किसा के ब्योंत सै। खामखाई बातां में आनी जानी किमे नहीं। इसका किमे अटैक आ जा और किमे हारी बीमारी हो जा, 10 मिनट में पीसे, पीसे ना जी। अरे या बात तो मन्ने ही बेरा है। सुन तो, सुन तो काढो मत ना, देखो। साची कहूँ मैं तो झूठी कहूँ, बता। फिर तो छोरा अर छोरी में फर्क करण लाग रहे हो। नैना भी तो इस घर की बेटी है, इसका हक सै, अधिकार। तो फिर ब्याह दी, थ्या दी, इस तै फालतू और के हो छोरी का? बाबू, मन्ने इस बात का ही बेरा है, जे तू चाहवे ना, तो अपनी बेटी ती महल भी खड़ा कर सके है, पर आज तू रुपया नाट गया, इतनी खाटी लागण लागी गई मैं। मेरा बेटा कोनी के? तेरे खातर महल खड़ा कर द्यांगे, पर नू निजी काम खातर हम रुपये मांग मांग के कित्ते ल्यावां बेबे? निजी मैं तो इसे का नाम तो बनवाऊंगा, कागज भी, जीएसटी नंबर भी। तो फिर जी, हम दे देंगे थमने रुपये। थोड़े दिन पाछे कर लेंगे बाबू, फिर इबे कोन्या म्हारे धोरे। पाछे के करेंगे, जब जरूरत तो कढवा रख्या सै, सारे कागज तक बात हो रही है। जिस दिन मुहूर्त जिद कढवाओ जो तेरा हाथ में हो। हाँ। तो कोई बात ना, तुम रोला क्यों करो हो? 10 लाख रुपए की बात है। बेबे, मन्ने चाहे किसे गूठा टेक के ल्याणे पड़ो, मैं ल्याऊंगा। चुप हो जा। कित्ते ल्या देगा रुपया, नू तो बता, मन्ने की गहने धर का के व्यवहार थोड़ी बन रहा जो तन्ने गहने टेक का, व्यवहार जिंदा इसका मतलब है। इबे मैं बैठे हूँ, व्यवहार मन्ने करना है। ठीक सै, मैं तो समझ जाऊंगी, मन्ने इस घर में कोई देख कर राजी कोनी, नुए चली जाऊं। ए लाडो, नू ना बोले। ये मैं अपना शरीर बेच के दे दूं मनमन्ने तन्ने बेबे, हैं? किसी बात करे है, पीसे तो दे भाई, तू तो मन्ने समझा, इनने देखना है, क्यूकर मेरे सिर पे खड़े हैं, प्यार से भी ना बोलते। बिकवाया करे, तू बताइए। तो मैं बेचण की ना कहती इसने, मैं न्यू कहूं बस मेरी मदद कर दो इब। मदद कर दो, बिना हुई मदद होया करे के? देख, बावली बात करे। मन लग गया नहीं, लुगाई का गुलाम सै, देख ऊपर का। के है, क्यों ले ठा के? मेरी बात सुन, देख, मैं थारी सारी बात मानण ने तैयार हूँ। मैं नू ना कहती थम थारी भाण ने किमे ना दो, चाहे यो घर बार, जमीन जायदाद सब तुम नाम करवा दो, पर एक बार मेरे कही ते एक बार नाट के देख लो इसने। मैं नू कहूँ। फिर उस तै के हो जाएगा? शाणा। देणी तो है ये, नाटो भी क्यों? मैं ना कोन्या बोलती आ, नैना के भीतर कोई और बोलण लाग रहा है ना। या ए छोरी थी जो काल ती अपने आगा पाछे। ठीक है तू। मेरा तो विश्वास तोड़ दिया इसने कती। अरे इतने साल म्हारे धोरे रह के गई, हमने या परवरिश तो ना करी थी अक जो भुकावा उसकी भुकाई में आ जाइए। तू एक बार जो मैं कहूँ ना वो कह, जाकर साफ नाट जा, नू कह हम कोन्या देते कोई रुपया, और फिर देख वा के करेगी। अगर वा मान गई ना, वा समूचली होई, मैं मेरा नाम का भी उसका नाम करवा दूंगी। मन्ने अपने बाळकां खातर भी कुछ कोन राखणा, और उस तै ऊपर अपने खातर और है के? पर एक बार देखां तो उसकी नियति में है के। ठीक सै। चल। ज्यूकर तू कहेगी ना, मैं वो करूंगा। आजा। नहीं हो तो बता श्याणी। किमे बेइज्जती कोनी होंदी। है तो बेइज्जती है या तो। रिश्तेदार। हाँ। बेबे। बन गई बात। बात या है, पीसे कोन म्हारे धोरे देण में। तू भी नाट गया भाई आज। देख संजय, तेरे तै या उम्मीद नहीं थी। और देख तो, लुगाई का गुलाम है। बचपन तै मैं इसके गैल खेलती कूदती आई। बेबे, तेरे खातर तो जान दे दूंगा, नू कर दूंगा। इब के हो गया? एन टाइम पे नाट गया होगा। पीसे कोन्या बेबे देण ने। ठीक सै भाई, रपिये ना है ना देण ने, तो आधी जमीन मेरे नाम करवा दिए। और जे यो काम भी तेरे पे ना होता ना, तो जेल में पां पीटिए फिर, समझ गया? अच्छा कोई ना, केस करूंगा, कदे नहीं मानता हो। फिर अरे? फिर क्या थी? कोर्ट दबाओगी के? पच जाएगा वो काम थारे। अगली का हक सै, पचेगा क्यों नहीं? सुथरा पचेगा। तने तो कती शर्म ना आती होगी। काल तो यो ही भाई था तेरा, जो तेरे आगे पाछे हांड्या करता। हाँ तो या ए बात मैं कहूँ, इब भी मैं वाए बाण सूं, जिस खातिर यो जान दिया करता। अर इब देख ले, तेरी बातां में आके के कहवे है। मेरी बातां में आके? और किसकी बातां में? कूण में तो तू लेगी ना, अच्छा हो रहा था याड़े। मतलब तेरे खातर रुपया ही सब कुछ है? बेटा, जे ये बात है ना, तो है मेरे खातर रुपया ए छोरी, के कहती तू? अक यो मेरा भाई सै, अर इब यो पीसे नाट गया, तो तेरा किमे को लादे ने जेल दिखाओगी तू? अर तू के रै, न्यू कहा था मेरी भाण है, मेरे खातर जान सदकेगी, या ए भाण तन्ने आज जेल में ले जाएगी। तो थारे क्यों अंगा लागे? मैं अपने बट्टे की तो जमीन मांगू सूं, दे दो बट्टा कितना है, मैं जीऊं हूँ। एक बात बता नैना, काल तेरा भात, छुछक, तेरे बाळकां का सब किमे, वो सब किमे हमने करना है। एक बार जमीन लेगी ना, तो जिंदगी भर तई ये ताले बंद है तेरे खातर। कदे मुड़ के मत ना देख जाइए इस घर में। सुन श्याणी, मैं बताऊं, आ जा तू, मैं जानूंगा हिसाब करना इनका। चलिए कोर्ट में, आ जा। न्यू के लखाव सै, भारी पड़ेगी या बात है। छोरी, बात सुन ले, जे एक बार मेरा बेटा कोर्ट में चला गया ना, सारी उम्र खातर न्यू समझ लिए, यो घर तेरे खातर बंद है और तेरा बाप तेरे खातर मर जाएगा। घर तो ये बंद कर दिया था हमने किमे देण ना लेण ना, खामखा की बात कर। मेरी बात सुन तू, मैं के कहूँ? खुला सै म्हारी खातर है जी, पीसे ही नहीं दे सकते थामे। वो दिन याद कर, जब तू अपने भाई गेला कितनी खुश होकर खेला करती, हम दोनों एक थाली में रोटी खाया करते, और तू के कहा करती, मैं मर जांगी पर मेरे भाई तै दूर कोनी होऊं कदे। आए, अगर आज तने यो कदम ठा लिया तो जिंदगी भर तई अपने भाई का मुंह नहीं देख पाओगी। हाथ छोड़ दे मेरा, जब मेरा भाई ए मेरा ना है तो मैं क्यों सोचूं इसके बारे में? अरे एक एक ने देख लूंगी मैं। नैना। हो लंघण हवावां ਜਦੋਂ ਕੋਲ ਦੀ, ਮਹਿਕਾਂ ਬੇਵਫਾਈ ਦੀਆਂ ਆਉਂਦੀਆਂ। ਬੁੱਲ੍ਹਾਂ ਕੋਲੋਂ ਹਾਸੇ ਸਾਡੇ ਰੁੱਸ ਗਏ ਨੇ, ਰੰਗਲੀਆਂ ਰੁੱਤਾਂ ਨਹੀਂ ਭਾਉਂਦੀਆਂ। ਮਾਣ ਤੋੜ ਗਈ ਏ ਮਾਣ ਮੱਤੀਏ, ਓ, ਮਾਣ ਤੋੜ ਗਈ ਏ ਮਾਣ ਮੱਤੀਏ, ਨੀ ਸਾਡੀ ਜਿੰਦ ਦਾ ਮਜ਼ਾਕ ਬਣਾ ਕੇ। ਸਾਡਿਆਂ ਪਰਾਂ ਤੋਂ ਸਿੱਖੀ ਉੱਡਣਾ, ਵਹਿ ਗੀ ਦੂਰ ਕਿਤੇ ਆਲ੍ਹਣਾ ਬਣਾ ਕੇ। ਸਾਡਿਆਂ ਪਰਾਂ ਤੋਂ ਸਿੱਖੀ ਉੱਡਣਾ, ਨੀ ਵਹਿ ਗੀ ਦੂਰ ਕਿਤੇ ਆਲ੍ਹਣਾ ਬਣਾ ਕੇ। एक बात सै भाई, जमा धाप के घटिया अर नंगड़ चुआली शेरे, हैं? इसे आदमी तो मन्ने देखे कोन्या, खामखाम बड़ाई मार दी, म्हारे घर के नू, म्हारे घर के नू। मन्ने के बेरा था शाणा, वो नू कर देंगे, नाट जाओगे साफ। अरे नीत खराब सै साळ्यां की, पीसा थोड़ा तो मैं नू मान लूं, हाँ देण नै कोनी, हैं? अक नंगड़ सै। तो या बात कही थी मन्ने उनते कि जब तुम रुपये ना देते तो मेरा हिस्सा दे दो, पर वो भी नाट गए तो। तू मेरे गेल सै ना, तू टेंशन ना मानने। मैं तो थारी गेल सूं, जदे गई थी मेरे घर ते ही। घिसी दी आंगली तै लिकड़ेगा ना, तो मन्ने टेढ़ी भी करनी आवे है। इसा के करोगे? केस करूंगा, केस। किस चीज का रे? नोटिस भेजांगे, हिस्सा मांगां, तेरा प्रॉपर्टी में हक सै। फिर बेइज्जती होगी तो उनकी गांव में। अरे इज्जत सै उनका, अरे उनका जमाई, उनका बटेऊ खाली हाथ है दिया उनने, उनका क्या इज्जत सै? देखो संजय, मेरा साला, कम तै कम उनका जीजा था, कदर करनी चाहिए थी। 10 लाख मांगे थे, 5 दे देंदा। हाँ तो इब के करां, छो में क्यों हो रहे हो? मैं थारी गेल सूं, जुकर तम करोगे ना, नुए ठीक सै। ठीक सै तो तू टेंशन ना माने, मेरा जानकार सै एक वकील मुकेश सैन सुई का, केस करवाऊंगा उस पर कह के ना। पर किस चीज का केस है, नू तो बता दो मन्ने भी। और तेरे तो 20 बार बतानी पड़ेगी के? जमीन के नोटिस भेजूंगा, तेरा हक सै उड़ै आधा, किले में तेरा हक, उस मकान के भीतर भी, बीचों बीच दीवार कढ़वा दूंगा। देखो, मैं थारी गेल सूं, इब चाहे उसमें उनकी बेइज्जती होवे, चाहे उनकी इज्जत होवे, मेरे बाप ने मैं विदा करी ना, बस एक ए बात समझाई थी, अपने बटेऊ की, सासू की रह में रह राखिए। मैं थारी गेल सूं, चाहे मन्ने कुछ भी करना पड़ो उस खातर। तू मेरे गेल रही जाइए, उनकी छात की कड़ी आप तार ल्याऊंगा मैं। आज या तो मेरी बेइज्जती करी है ना, भूलूं कोनी, बल्ब ती नहीं छोड़ूंगा उनका घरां, बल्ब भी तार ल्याऊंगा। बेइज्जती करी है ना, जदे मैं थारी गेल सूं। जब वो चुपचाप मान लेवे ना थारी बात, तो मैं उनके खिलाफ कदे ना खड़ी हूँ। एक बात बताऊं स्याणी, सारा गाम में तेरी वाह वाह हो रही है, सब नू कहा भाई, बहू तो हरीश की है भाई, जमा कती पूरा साथ दे भाई, या तो फालतू। या बात तो है, पर मेरे एक बात समझ में ना आ रही, मेरे ते भी नाट गए वो। छोरी तो मैं उनने की हूँ, और आप उनके जमाई, जे आप कामयाब होना चाहो, अपना बिजनेस खोलना चाहो, वो अपने पीछे हटावे हैं। उनने तो नू राजी होना चाहिए कि मेरी छोरी का घर बसे है, पर ना, वो तो मन्ने देख देख के जलन लाग गए। अरे बेईमान सैं साले, वो संजय नू सोचा सारा धन आपकी ससुराल में पहुंचाऊंगा। और सुन, साबण की फैक्ट्री लगाऊंगा एमएच नाम तै, बढ़िया फैक्ट्री चलेगी, देखिए। एमएच नाम तै के करोगे? फिर तो एनएच नाम तै लगाइयो। मेरा नाम तो एन तै बना है, एम तै किसका बन गया? हाँ, गेल ने सही कहा, एन भी लिखवावांगे, आजा। हाँ, सुनो, मैं नू कहूँ थी, एक बारी चाय बना दे थारे ती। एक बात तो सै, चमटा दे देना है। आज तो घणी सुथरी लाग रही है, के बात? शर्म कर ले थोड़ी सी, बाबू बैठा है, सारी हाण बकवास करनी है तन्ने। तो बाबू के कह, मैंने पीली साड़ी में ना कती तू बरड़ वर्गी लागे है। ले, मैं ही भर दूंगी, औकात, चला जा। मन्ने क्या, मन्ने तो कह रखी बाबू ने, मैं ही भर दूंगी। मैंने कहूँ, घणी आँच मत दाब्या कर। समर ले। भरूं बाबू। मैंने को पानी पहले आया था के डंगरां ने? हाँ। एक बात है। सारा घर तो है। अरे दोबारा कब्जा करे बैठे हो। रिश्तेदार राम राम। राम राम तो ठीक सै भाई। तलन पड़ जाई बढ़ता। के बात नहीं कर बोलो। इब इस घर में जगह राजी खुशी दे दोगे कि बीबी पुलिस ने बुलावे? राजी खुशी? ए नैना। क्यों? तमने ना नू क्यूकर बोलण लाग रही है? ज्यूकर बोलूं, सही बोलूं सूं। ए, के सही बोले है तू? ये देख ली, नैना कोनी बोलदी, ये गल्ला कागज बोले है। ए ले। इब यो आधा घर मेरे नाम हो गया। देख बेटा, के लिख रखे इनमें? सारी बात सुथरी लिख रखी है, जमा साफ साफ मोटे मोटे अक्षरां में कोर्ट ने। कही थी ना, देख लूंगी और बेइज्जती का जवाब लेकर रहूंगी। सुना रिश्तेदारी किसा रहा है, बता फिर। बाबू, इस घर में, प्रॉपर्टी में और उस प्लाट में इनका आधा हिस्सा है, यो लिख रखा है इन कागजों में। हाँ। हाय, तन्ने वाए करी, जिसका मन्ने डर था। मैं तो नाट्या था ना। तो मन्ने भी थारे ते पहले कही थी कि मन्ने रुपया की जरूरत है, रुपये दे दो, थम माने नहीं, तो मन्ने तो ये फैसला करना पड़ा। कहने का मतलब ये हो गया, तेरे खातर सब किमे रुपये है, हैं? और परिवार किमे कोनी? टाइम पर। बाबू, इस खातर सब कुछ रुपया हो गया। और रुपये खातर या इतनी गिर गई कि इसने नू नहीं देखा, या जितने साल इस घर में रही, इसका भाई, इसका बाप, इसकी माँ की जगह पे इसकी भाभी ने जो इसका फर्ज निभाया है, वाह। थारे ते फालतू कोनी कर रहे, समझ में आई बात है? थामने कोनी दिख्या पहले मियाँ, इसा तो थामने भी देख्या सकदे देंदे। रिश्तेदार। 10 लाख की तो बात थी। देख मेरी बात सुन, जो तेरा हक बना है बेबे, ना तो हम पहले देण नै नाटे अर ना ही नाटते, बेशक ले जा, लेकिन दुख सै हमने अक जो बाहण पढ़ाई लिखाई माँ के जाए पाछे बाबू के इतने मन में बैठ गई थी तू, म्हारे इतने दिल के क्लोज हो गई थी कि हम बता नहीं सकते। सब क्याहें पे पाणी फेर दिया लाडो तन्ने 1 मिनट में। क्या खातर? सिर्फ पीसा खातर। अरे यो जो इब तू कोर्टां के चक्कर काटे थी ना, इस खातर जितनी काबिल बनाई है ना, वा भी तेरे भाई ने बनाई है। बाबू तो नाट गया था, अक इसकी माँ गई भाई, अर बिन माँ की छोरी म्हारे पे कोन्या संभाली जा। ब्याह दियो इसने। बेटा, इसे दिन खातर मैं नाट्या था के छोरी ने घणा पढ़ाणा लिखाणा नुकसान होया करे है। तमने मेरी कौन से न कोनी मानी ना बाबू, छोरी कोनी। तो अपने हक खातर पढ़ी हूँ, अर इब भी अपने हक खातर ए मन्ने जवाब दिया है। तन्ने हक का तो कोनी बेरा, तेरा हक के है, तेरा असली हक है तेरा भाई, तेरी भाभी, जो तेरा आगे काम आवैंगे। जिसके थमने मैं ब्याही थी, इसकी जिम्मेदारी भी मेरे हाथ में है। अर जुकर यो कहोगा, मन्ने माननी पड़ेगी। ए, जिम्मेदारी यो तेरी ठावैगा अक तू इसकी ठावैगी, नू बता दे मन्ने। लुगाई तो हिस्सेदार हो दुख सुख की आदमी की। मैं तो इसने माणस ना मानती, यो है खत्म कती। तन्ने शर्म आनी चाहिए, अपनी लुगाई के टुकड़े पड़ेगा के तू? टुकड़े के जिक्रा है, तो जमीन में तो हिस्सा तो हमने ले लिया। क्यों? तेरे बाप ने इतना काबिल ना बनाया, तू खुद कमा सके, खुद जोड़ सके। मैं तो मेरा बाप ने इतना काबिल बनाया। तू है बेकार सै। मेरा बाप ने इतना काबिल बना दिया, देख थारा भी ले लिया मन्ने तो, इसते फालतू के काबिल। ठीक सै फिर। बेटा, आज मन्ने बहुत दुख है अक मन्ने यो फैसला लिया। मन्ने कोनी बेरा था अक थारे इतने घटिया संस्कार हैं। ओ तेरा भला हो जा बा, के मांग लिया, गूंगे भी बोलण लग गए भाई। तो देख के जुल्म हो गया जमा। ठीक सै फिर, बता दो इन्हें जो बात सही। रिश्तेदार, तमने तो आज मांग्या हक, अर तम कोर्ट में ये कागज बनवा ल्याए, तो आज होया है यो घर थारा, प्लाट थारा। जिस दिन या समझण जोगी स्याणी होगी थी ना, मेरे बाबू धोरै जो भी कुछ था, दोनों के खाते में करवा दिया था, आधा नैना के में अर आधा मेरे में। ये उस बैंक आली कापी की एंट्री करा के देख लेती एक बै। अर यो जो तू कागज ले हांडै है, ये तो पहले तै ए तेरे नाम है बेबे, पहले तै ए। तन्ने मांगण की जरूरत कोनी थी, हम तो सिर्फ न्यू देखणा चाहवैं थे, तू किस हद तक जा सके है। नैना, बेटा, मैं तन्ने बचपन तै एक बात समझांदा ला रहा हूँ कि पहले सोचो, फिर बोलो। इसा ना हो कि पछताना पड़े, माफी के लायक किमे ना बचे। अरे नैना, आज इस बाप की आंख्यां में आंसू हैं, मेरी आंख्यां में आंसू हैं, तेरी भाभी की आंख्यां में आंसू हैं। ये हमारा पीसा खातर, जमीन जायदाद खातर कोन्या, उस बाहण खातर हैं जिसका बचपन म्हारी गेल्या बीत्या। नैना, तू थी ना इस घर में, मन्ने कदे नू एहसास कोनी होया अक मेरै औलाद कोनी, या मन्ने औलाद करनी भी चाहिए। तू मन्ने अपने हाथां में राखी है कती। अरे लाडो, दुनिया का सबतै मुश्किल काम हुआ है जिंदे जी किसे नै मरया मानना। तो बेबे, सब किमे तेरा है, अर हमनै मान ली तू मरी। कदे म्हारी याद आवै ना, इस घर कानी मुंह मत करिए, सब किमे ले जा बेबे। चल, किमे नहीं चाहिए हमने। लेणा भी के, सब किमे दे दिया, तो चल, चल, है स्याणी। चुप हो जा, इब ना सुणूं मैं तेरी। तेरी वजह तै मन्ने मेरे सारे रिश्ते दूर कर दिए। कोई भी मेरा अपना कोनी इब। मैं अपनां के बीच में खड़ी जरूर हूँ, पर इनने तो मैं मरी मान ली, सिर्फ तेरी वजह तै। मन्ने इनके बारे में एक बार भी ना सोची। जुकर तू बोलता रहा, सारी वही चीज मानती रही। ना मन्ने मेरे बाबू के बारे में सोची, अर वो भाई जिसने मैं इतने नाजां तै पाली, पोसी, एक एक बात इतनी ढंग तै समझाई, मन्ने उसके सारे अरमान पे पानी फेर दिया। किसकी वजह तै? मैं तेरे तै कहा करता ना नैना, अक कदे तन्ने मेरी जान की भी जरूरत पड़ेगी ना, तो मैं मेरी भाण खातर है ना अपने खून का एक एक कतरा ताईं दे दूंगा। पर तू शायद मेरी बात नै मजाक में लेगी लाडो, मैं हकीकत में कहूँ था। भाई, गलती होगी मेरे पे। आज शर्म तो इस इंसान नै ना आई। यो मन्ने शुरू तै ही सिखाता रहा कि तू नू नी, नू कर। अरे बेशरम आदमी, एक बारी नू तो सोच लेता कि जे तेरे भाण होती अर वा तेरे गेला नू करती, अपने खसम नै लेके आती, तेरे मुंह पर थप्पड़ मार के अपना हक लेती, तो तन्ने किसा लागता? बोल। आज सब क्याहें के होते हुए मैं अनाथ होगी, सिर्फ तेरी वजह तै। बोल, मैं किसनै अपना कहूँ इब? मन्ने इसे आदमी की जरूरत ना सै जो अपने पैरां पे ना खड़ा हो। हर काम करण ती, अपना घर चलाण ती, मेरे ती दो रोटी खवाण ती किसे दूसरे आगे हाथ पसारना पड़े। मन्ने इसे आदमी की जरूरत कोन्या। मेरी गलती होगी नैना, मैंने मेरा सारा जीवन खामखा की बोर बढ़ाई हम काट दिया। अर तू सही कहण लाग रही है, मेरा भाण ना थी ना, तो मैं समझ ए ना सक्या कि एक भाण भाई का रिश्ता कितना पवित्र होवे है। मेरे भाण होंदी ना, तो मैं आच्छी ढाल समझ पांदा कि भाण का जीवन में एक भाई की अहमियत कितनी होवे है। बाबूजी, मन्ने माफ कर दो, कुछ ना चाहिए हमने रिश्तेदार, ले तेरी जमीन के कागज। ना जी, जो छोरी ती दे राख्या ना, हम उल्टा ना लेवां। बाबू। न्यू कहा करें ना बेटी, न्यू कहा करें, कन्यादान सबसे बड़ा महादान हो है। अर हमने दान कर राख्या है, हम पाप के भागी कोनी बणां। बाबू, मन्ने क्यां की जरूरत कोन्या, मन्ने बस थारा साथ वापस चाहिए। भाई, गलती तो मन्ने करी है, इसने नहीं, जो मैं इसकी बातां में आई। चल स्याणी। भाई, रिश्तेदार, यो थारा हक सै, तम लेके जाओ। म्हारे दिल में जो बात थी, वा थारे स्यामी धरी। फिर भी तन्ने बेबे तेरा भाई किते गलत लागे, तो बेबे मन्ने माफ करिए। अर कोई बात कोनी। भाई। हो जाया करे जाणे अनजाणे में गलती, आंगलियां तो न्यू दूर ना होया करते। आणा जाणा रखूंगा तेरे, आऊं जाऊंगा, पर बेबे इतना जरूर है, यो का भरता हा भरेगा। अक मेरी भाण पीसा खातर अपने बाप और भाई के लिए ऐसा कर सके है। संजय। गलत ना समझिए बेबे। भाई। देख, जै सही मायने माफ करो ना, तो मैं अपने आप ने माफ जिबे समझूंगा। यो सब किमे ले ले। हाँ भाई। दिया। रिश्तेदार, मैं तेरे पां पकड़ूं। मेरी बात समझ। मैं तेरे पां पकड़ूं रिश्तेदार, मेरा समझ में आगी। इस जमीन जायदाद तै कहीं बढ़ के है भाण भाई का रिश्ता। आगी मेरे समझ में। आजा स्याणी। ये लेके जाओ। ना। देख, आई हम अपनी खुशी तै देवां हैं, तो देख, हाथ जोड़ के कहें, इन्हें ठुकराओ भाई मत। मैं अपने आप ने नू ना समझूं कि तन्ने माफ कर दी। है ना? बस तू इन्ने ना देवे उल्टा मेरे ते। ये तो लेके जाने पड़ेगा। कड़ै मुंह दिखावां। मेरा कर ना तू दुख, पत्ते झड़दे ही रहंदे, कदे सुकदे नी रुख। मैनू मिलिया नी किते तेरी गोदी जेहा सुख, नी मैं जिन्नी वारी मुड़ां, मैनू मिले तेरी कुख। मेरी गंगा, मेरी